कैसे समारू भैया, रवनिया तापत बैठे हस घर में का गा? अबे रवनिया तापत घर में थोड़ी बैठे रहिहैं रे, अंगना में बैठे। नहीं भैया, तोला अइसने पूछत रहें, घर कति थोड़ी जाही रवनिया। अच्छा ये बतावा, कैसे आना होइस तेन ला? हमन एकर बर आएन भैया, चल ना गा, पूरा गांव भर के आदमी मन तैयारी करत हे श्री नाथ मेला जाए बर। मस्त मस्त टूरी मन घलो जाए बर तैयार हो गए, मस्त मटपट ले। अबे साला हुकुम चंद, 18 फरवरी के महाशिवरात्रि के मेला ह खुलही श्री नारायण के। अभी देवी देवता के कपाट ह खुलेच नहीं है। अउ तुमन आजे जाबो, आजे जाबो कथा बे, काला देखिया, अभी कुछु काही नहीं होही उहाँ ला। त जम्मो झन तो आजे तैयारी करत हे भैया। जवैया मन ला जान दे रे, हमन तो पढ़े लिखे हन, हमन ला जानकारी है। हाँ, एतका कर सकत हा, पैसा कौड़ी जुगाड़ लगा सकत हा। अउ पैसा कौड़ी के जुगाड़ लगा के मतलब काकरो घर चोरी चमारी झन करिहा बे। तहूँ हा अलकरहा बात करथस समारू भैया, हमन ठहरे रईस खानदान घर के, अउ तैं चोरी चमारी के बात करथस गा। दे करिया भर के मैं भरोसा नहीं करा, ये साले सही में चोरी चमारी कर दिही। अबे हुकुम चंद, तैं मोला उसने समझ ले साले नहीं तो, चोरहा समझ ले। तैं नहीं तो साला नहीं तो, पिछले साल ससहा के मेला में कैसे रुमाल ला चोराए रहे बे। तोर चक्कर में साले हमन सब्बो झन मार खा जा रहे। अरे ना भाई, वो दिन भूल हो गिस रे, वो साल मोर माल ला देहे बर रुमाल ला ना चोरी कर पा रहे मैं। त साला कैसे कहा था चोरी नहीं करा कहिके? ए दारी के चोरी हारी करबे तोर संग म नहीं जान भाई हमन। नहीं करा भाई, ए दारी के मैं है ना उसना कुछ काम नहीं करा ताकि तुमन ला लाज पड़े, मैं स्वतंत्र ना मेला ठेला देखूं। हाँ त सुन ले, ए दारी के चोरी हारी करबे ना, त हमन जम्मो संगी मिल के तोला कुटाई कुटबो साला नहीं तो। नहीं करा भाई, नहीं करा, तैं नाराज मत हो, तोर पाँव परत हँव मैं, नाराज मत हो, मुँह काला टेढ़ा मत कर भाई। ले रे हुकुम चंद, मान जा रे, अब नाराज मत हो, दे हाथ पाँव जोड़त हे बेचारा हा, नहीं करो चोरी झारी कहत हे। तैं कहत हस ना समारू भैया, त मैं मान जात हँव। अउ ए दारी के चोरी करही ना तेला संगी ले खेदार देबो, खिड्डी पाड़ देबो, खिड्डी। चल सीधा होबे नहीं तो कनिहा टेढ़ा हो जही साले करिया। चला तो भाई हुकुम चंद, पैसा कौड़ी के जुगाड़ लगाबो रे, कुछु काही बूता करबो। अब हमर तो बूता काम दिखते हे भैया, दुकान ला संभालबो हमर बाबू के। अब मैं ह जात हँव काकरो बनी भूती। त संगवारी हो, वीडियो ला यहीं तक विराम देथन। अउ करिया भाई तो काकरो बनी भूती जात हे, अउ हुकुम चंद भाई ह अपन बाबू के दुकान ला संभालहूँ कहत हे। जात हँव महूँ ह कोनो डहर बनी भूती ल देखत हँव, नहीं मिले त फेर डौकी के मार ह दिखते हे। हमर कमेंट करइया भाई हे CGR के कार्टून भाई, SK Funtoosh भैया, अउ तीसरा कमेंट करइया भाई हे संबोध यादव चिल्हाटी से। हमर वीडियो के माध्यम से आप मन के नाम ला लेवाना होही त कमेंट ला अधिक से अधिक करे करा भाई। जय हिंद, जय छत्तीसगढ़।